Assalamu alaikum warahmatullah. Let's begin inshallah. A'udhu billahi minash shaitanir rajim. Bismillahir rahmanir rahim. Allah subhanahu wa ta'ala says in Quran, Kullu nafsin za'iqatul maut. Every soul will taste of death. कि हर लिविंग बीइंग को मौत आनी है। अल्लाह ताला कुरान में बताते हैं कि हर इंसान को मौत आएगी, हर जानदार चीज को मौत आएगी, चाहे वो जानवर हो चाहे वो इंसान हो। इंसानों में भी चाहे वो अमीर हो चाहे वो गरीब हो, चाहे वो बड़ा हो चाहे वो छोटा हो, मौत कभी भी किसी भी वक्त किसी को आ सकती होती है। और जब मौत आती है तो वो डिफरेंशिएट नहीं करती कि इफ यू आर अ मुस्लिम और नॉन मुस्लिम, इवन इफ यू बिलोंग फ्रॉम अ सर्टेन सेक्ट और you belong to any specific set, it doesn't matter to the death, right? तो अल्लाह ताला हमें कुरान में एक बात बता रहे हैं कि कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत, एंड दिस इज द रियलिटी व्हिच एवरीवन एक्सेप्ट्स। चाहे वो कोई मुसलमान हो चाहे वो नॉन मुस्लिम हो, हर बंदा इस रियलिटी को एक्सेप्ट करता है, हर बंदा इस रियलिटी को अपनी जिंदगी में देखता है, ठीक है। और हर बंदे की जिंदगी में ऐसी ना ऐसी स्टेज लाजमी आती है जहां पर उसका मौत का सामना होता है। उसके अंदर मौत जो है वो हमें दो किस्म से, देयर आर टू टाइप्स ऑफ डेथ जो जिसका इंसान की जिंदगी पे असर होता है। पहली वो डेथ होती है जो आपकी किसी क्लोज फैमिली मेंबर में हो जाए, किसी ऐसे शख्स की डेथ हो जाए जिससे आप बहुत चाहते थे। वो आपके वालिदैन हो सकते हैं, वो आपके हस्बैंड वाइफ में से कोई आपके स्पाउस हो सकते हैं, वो आपकी औलाद हो सकती है। अल्लाह ताला आप हर एक की जिंदगी में ये वक्त आता है कि जब वो देखता है कि उसका बहुत करीब शख्स जो है वो इस दुनिया से चला जाता है। और दूसरा दूसरा वो तरीका होता है कि जब इंसान खुद इस चीज का जायका चखता है और इंसान इस दुनिया से हमेशा हमेशा के लिए आंखें बंद करके नई दुनिया में आंखें खोल लेता है। सो कुल्लु नफ्सिन जायकातुल मौत, तो जब ये मौत आती है तो इंसान को यूजुअली तीन किस्म के रिग्रेट्स होते हैं। अगर बल्कि एक फेमस बुक भी है, 5 रिग्रेट्स ऑफ ह्यूमन बीइंग्स, उसके अंदर एक अमेरिकन डॉक्टर है और वो बेसिकली उस हॉस्पिटल में होते हैं जहाँ पर सारे टर्मिनल पेशेंट्स आते हैं। टर्मिनल पेशेंट्स आर दोज पेशेंट्स जिनको डॉक्टर्स ने जवाब दे दिया हुआ है कि ये दे कैन डाई एनी टाइम, ठीक है। तो वो पूरी बुक लिखती है और उसके अंदर वो बहुत सारे रिग्रेट्स बताती है कि इंसानों को किस तरह होती है और उनको 5 कैटेगरीज में डिवाइड करती है। कुछ चीजें वहां से देखी, बट उसके अलावा एज अ मुस्लिम देयर आर 3 टाइप्स ऑफ रिग्रेट्स जो हर इंसान को मौत के वक्त फेस करने पड़ सकते हैं। एंड आज की सेशन का मकसद भी ये है कि जब हम मर रहे हों तो कम से कम हमें किसी किस्म का कोई रिग्रेट ना हो कि यार हमने अपनी जिंदगी में ये काम क्यों नहीं किया। सो देयर आर 3 टाइप्स ऑफ रिग्रेट। नंबर 1 इज द रिग्रेट ऑफ केयर। इसको आप रिग्रेट ऑफ केयर को इस तरह भी समझ सकते हैं कि आपके किसी जानने वाले का, आपके लेट से वालदेन की वफात होती है, या आपकी किसी रिश्तेदार की वफात होती है, या आपके किसी बहन भाई की वफात होती है। तो जैसी डेथ होती है तो पहली पहली चीज जो दिल में आती है, आपके जहन में ये आता है कि यार मैंने उसका सही तरह से ख्याल नहीं रखा, मैंने उसकी कदर नहीं की, मैंने अपने वालदेन की कदर नहीं की, मैंने अपने दोस्तों की कदर नहीं की, मैंने अपने बहन भाइयों के साथ जुल्म और ज्यादती की। So this is the first type of regret every human being face usually when, जब भी आपका कोई चाहने वाला इस दुनिया से जाता है। दूसरा वो होता है जब इंसान खुद मरने वाला होता है, तो तब भी ये इस इंसान की यही कैफियत होती है। पहली उसको ये रिग्रेट होता है कि यार मैंने अपनी जिंदगी के अंदर दूसरों के साथ अच्छे ताल्लुकात क्यों नहीं किए, मैंने अपने माँ बाप की कदर नहीं की, मैंने उनसे ज्यादती की, मैंने अपने बीवी बच्चों के साथ ज्यादती की, मैंने अपने दोस्तों के हक अदा नहीं किए। एंड सेकंड थिंग इज कि वो इंसान सोचता है कि यार जिस तरह मैं जिंदगी जीना चाहता था मैं उस तरह कभी नहीं जी, मैंने हमेशा लोगों के प्रेशर में आके जिंदगी जी, मैं हमेशा वो काम करता था जिससे लोग खुश होते थे, जो मैं अपनी जिंदगी में खुद अचीव करना चाहता था। दिस इज द सेकंड टाइप ऑफ रिग्रेट जो लोगों के दिल में होता है कि यार काश ये मैं कर लेता। आप अभी भी बहुत सारे बुजुर्गों से मिल लें तो आप यू विल फील इन देयर कॉन्वर्सेशन कि दे हैव अ सर्टेन टाइप ऑफ रिग्रेट इन देयर लाइफ। वो कह रहे होते हैं कि यार बस हम जिंदगी में ये नहीं कर सके, हम वो नहीं कर सकते थे। एंड द थर्ड टाइप ऑफ रिग्रेट इज द मोमेंट यू क्लोज योर आईज, आपको पता लग जाता है कि आपके साथ क्या होने वाली है, कि आप जन्नत की तरह रास्ते पे जा रहे हैं, जहन्नुम के रास्ते पे जा रहे हैं। एंड एट दैट मोमेंट आपको रिग्रेट होता है कि यार मैंने इस दुनिया के अंदर अपने रिलेशनशिप को अल्लाह सुब्हान ताला और उसके नबी के साथ ठीक क्यों नहीं किया। तो अब इन 3 टाइप्स ऑफ रिग्रेट्स की हम डिटेल में जाएंगे। सबसे पहला जो रिग्रेट होता है वो आपको होता है आपकी पेरेंट्स का, राइट। आपने ये कॉन्वर्सेशन अपने जो छोटे हैं मेरी उम्र के, उन्होंने अपने वालिदैन से सुना होगा। उनके वालिदैन हमेशा एक ही बात कह रहे होते हैं कि हमने अपने माँ बाप की कदर नहीं की।
सिमिलरली जिसके भी वालिदैन गुजर जाते हैं, उनके दिल के अंदर ये बात हमेशा आ रही होती है कि हमने अपने वालिदैन की कदर नहीं की। सिमिलरली द सेकंड थिंग इज़ कि आपकी फैमिलीज़ होती हैं, आपके सिबलिंग्स हो सकते हैं। अल्लाह ताला अल्लाह ताला इंसान को दोनों तरीकों से आज़मा सकते हैं। 95% ऑफ द टाइम्स होगा ये कि हम अपने वालिदैन को अपने हाथ से इस दुनिया से रुखसत करेंगे, ठीक है? और अल्लाह ताला से दुआ है कि अल्लाह ताला हमें उसमें सब्र भी दें और अल्लाह ताला हमें हिम्मत भी दें कि जो उनको रुखसत करने के सारे तरीके हम उनको सुन्नत के मुताबिक करें। एंड दिस इज़ द लेसन फॉर द यूथ कि लोग अपने वालिदैन के लिए खुद गुस्ल का इंतज़ाम नहीं करते, उन्हें जनाज़ा पढ़ने का तरीका नहीं आता। जिस दिल के साथ एक बेटा अपने वालिद के लिए जनाज़ा पढ़ सकता है, वो कोई मौलवी नहीं पढ़ सकता, राइट? और उसके बाद रिग्रेट करने का कोई फ़ायदा नहीं होता। इसी तरह आपकी फैमिलीज़ के अंदर आपका ये मसला हो जाता है, आपके सिबलिंग की डेथ हो गई या अल्लाह ताला आपको खुदा ना ख़ास्ता आपको ये वक़्त दिखा देते हैं कि आप अपनी औलाद को अपने हाथ से रुख़सत कर रहे हो, तो हर बात में वालिदैन यही कह रहे होते हैं, काश हम उसे मना ना करते, काश हम उसे डाँटते ना, काश हम उसके साथ ज़्यादती ना करते। तो दिस इज़ द टाइप ऑफ रिग्रेट व्हिच एवरी ह्यूमन बीइंग फेस। कुछ रिग्रेट ऐसे होते हैं जो आपको आपके एनिमीज़ की तरफ से भी मिलते हैं, जिसके साथ आप नफ़रत करते हैं, जिसके साथ ताल्लुकात अच्छे नहीं हैं, तो आपको एंड ऑफ द टाइम पे रियलाइज़ होता है कि यार मैंने अपनी ज़िंदगी में उस बंदे के साथ ज़्यादती की। काश मैं उसके ऊपर ये ज़ुल्म ना करता, काश मैं उससे बदला ना लेता, काश मैं उसे माफ़ कर देता। एंड द फिफ्थ थिंग इज़ द ह्यूमैनिटी पार्ट कि लोगों को इंसानियत की खिदमत करने का बहुत मौका मिलता है। एंड एट द एंड ऑफ द स्टेज दे फील लाइक कि यार काश मैं अपनी ज़िंदगी में कोई गरीबों के लिए मदद कर जाता, कोई सेहत के लिए अच्छे काम कर जाता, कोई एजुकेशन के लिए कोई अच्छे काम कर जाता। आउट ऑफ दीज़ थिंग यू नीड टू अंडरस्टैंड कि जितने भी सारे रिलेशनशिप्स हैं, उन सब में से जो हमारी केयर करते थे, वो हमारे नबी अल्लाह के रसूल मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम थे। एंड टुडे आई वांट टू शो यू कि किस तरह सहाबा कराम अल्लाह के नबी की कदर करते होते थे, किस तरह वो अल्लाह के नबी की अपनी ज़िंदगी में केयर करते होते थे। सबसे पहले मशहूर वाक़या हज़रत उमर का कि जब अल्लाह के नबी ने जिहाद के लिए माल मँगवाया, राइट? तो हज़रत उमर के दिमाग में एक थॉट क्रिएट हुआ कि इस दफ़ा मैंने इतना माल देना है कि मैं हज़रत अबू बकर से आगे निकल जाऊँ। और जस्ट इमेजिन, ठीक है, कि उनके कॉम्पिटिशन होता किस चीज़ का था कि किसी तरह हम हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बात पे इतनी कुर्बानी दे दें कि हमारी कुर्बानी सबसे ज़्यादा हो। तो होता क्या है कि हज़रत उमर जब अपना सामान लेके आते हैं तो द होली प्रॉफिट आस्क्ड उमर रज़ी अल्लाह अन्हु कि उमर क्या सामान लेके आए हो? क्या लेके आए हो? तो हज़रत उमर जवाब देते हैं कि मैं अल्लाह के नबी मैं अपने घर का आधा सामान लेके आया हूँ। जब हज़रत उमर ये बता देते हैं, तो नेक्स्ट क्वेश्चन जो होता है वो अल्लाह के नबी हज़रत अबू बकर से पूछते हैं कि अबू बकर तुम क्या सामान लेके आए हो? तो हज़रत अबू बकर से पूछा जाता है कि तुम क्या छोड़ कर आए हो अपनी फैमिली के लिए? तो मशहूर वाक़या आप सबने सुना होता है कि हज़रत अबू बकर क्या फरमाते हैं? हज़रत अबू बकर फरमाते हैं कि मैं अल्लाह और अल्लाह का रसूल छोड़ के आया हूँ। एंड दिस इज़ यू नीड टू अंडरस्टैंड, क्या हम ये कभी सोच भी सकते हैं? जस्ट इमेजिन कि अल्लाह आपसे कभी ये माँगा जा रहा हो कि आपके घर में जो कुछ है वो सब कुछ लौटा दूँ। आपके घर में जितनी आपके घर हैं, वो दे दें, आपकी जितनी कार्स हैं, जितना कैश है, आप ये सब कुछ लौटा दें, राइट? ये हमारे सहाबा थे जो अल्लाह के नबी का ख्याल करते होते थे। और ऑब्वियसली व्हेन दे यूज्ड टू केयर फॉर द प्रॉफिट, तो अल्लाह के नबी भी उनसे उतनी ही मोहब्बत करते होते थे। एंड दिस इज़ द थिंग कि जिससे आप मोहब्बत करते हैं, उससे कॉम्प्रोमाइज़ उस पर लुटाने में कभी झिझक नहीं फ़ील करनी। ये माल-दौलत जो होती है, ये तो आने जाने वाली चीज़ होती है। जिससे आप प्यार करते होते हैं, आप उस पर सब कुछ लुटाने के लिए तैयार होते हैं। बहुत सारे लोग छोटी-छोटी चीज़ों पर, कभी पैसों पर, कभी किस चीज़ के ऊपर रिश्तों के अंदर दरारें पैदा कर देते होते हैं और एक-दूसरे दूर से दूर जाना शुरू कर देते हैं। और दूसरा वाक़या हज़रत अली का है। जस्ट इमेजिन हज़रत अली जो हैं वो यूजुअली उनके साथ ये होता है उनकी लाइफ़ के अंदर कि ही इज़ नॉट वेरी वेल ऑफ और उन्होंने हमेशा गुर्बत की ज़िंदगी गुज़ारी। तो एक दफ़ा क्या होता है कि हज़रत अली ने 3 दिन से खाना नहीं खाया होता, तो वो उनसे अब भूख बर्दाश्त नहीं हो रही। जब उनसे भूख बर्दाश्त नहीं हो रही, तो रात को बाहर निकलते हैं। ही लुक्स फॉर द अपॉर्च्युनिटी कि कोई मुझे काम दे दे और मैं उसके हिसाब से फिर मज़दूरी करूँ और कुछ खा पी लूँ। तो घूमते-घूमते फाइनली वो एक बेवा औरत के पास आते हैं और उससे पूछते हैं कि आपका बाग है, क्या आपको किसी मज़दूर की ज़रूरत है? तो वो कहती है, हाँ, मुझे मज़दूर की ज़रूरत है जो मेरे बाग को पानी लगा दे। तो वो कहती है कि अगर आप 1 घंटा करेंगे तो आपको 1 खजूर मिलेगी। तो किताबों में आता है कि हज़रत अली ने पूरी रात लगाकर 7 घंटे लगाकर उस पूरे बाग को पानी दिया और सुबह फजर से पहले उन्हें 7 खजूरें वो हदिया में मिलती हैं, जो उनका गिफ्ट होता है, सॉरी, जो उनकी उजरत होती है वो उनको मिलती है। तो हज़रत अली को जब वो 7 खजूरें मिलती हैं, जस्ट इमेजिन कि एक बंदा 3 दिन से भूखा है
اور وہ بندہ 7 گھنٹے مزدوری کر کے کوئی چیز حاصل کرتا ہے کہ میں کھا سکوں, رائٹ. آپ میں ہوتے ہم تو بغیر سوچے سمجھے وہ ساتوں کے ساتوں ایک ساتھ منہ میں لے لیتے, بٹ حضرت علی جیسے کھانے لگتے ہیں, حضرت علی کے ذہن میں آتا ہے کہ یار میں تو کھانے لگا ہوں, کیا میرے نبی, اللہ کے نبی محمد صلی اللہ علیہ وسلم نے بھی کھانا کھایا, کیونکہ ان کے پاس بھی اکثر کھانا نہیں ہوتا. کین یو جسٹ امیجن کہ کتنی ان کو اپنے نبی سے محبت تھی کہ وہ بھوک کی شدید حالت میں ہے, 3 دن سے کھانا نہیں کھایا ہوا 3 دن سے کھانا نہیں کھایا ہوا, اور 7 گھنٹے کی مزدوری کرنے کے بعد بھی وہ کیا سوچتے ہیں کہ کیا میرے نبی نے کھانا کھایا یا نہیں کھایا. وہ 7 کھجوریں نہیں کھاتے, اور وہ 7 کھجوروں لے کے مسجد نبوی آ جاتے ہیں, رائٹ. آگے واقعہ ہے کہ کیا ہوتا ہے, ٹھیک ہے, بٹ دا مین پوائنٹ از کہ وہ اپنے نبی کی خاطر کتنی قربانی دیتے تھے. کیا آپ اور میں کبھی سوچتے ہیں کہ ہم جب رات کو عشاء پڑھے بغیر سو جاتے ہیں, کیا ہم سوچتے ہیں کہ میرے نبی نے تو کہا تھا کہ نماز میری آنکھوں کی ٹھنڈک ہے, کیا میں اپنے نبی کا خیال کرتا ہوں جب میں نماز چھوڑتا ہوں اور ان کی آنکھوں کی ٹھنڈک پوری نہیں کرتا؟ ہم فجر مس کر دیتے ہیں, ہم ظہر مس کر دیتے ہیں, ہم عصر مس کر دیتے ہیں. ڈو وی ریئلی کیئر اباؤٹ آور پروفٹ؟ ایک سائڈ پہ قیامت والے دن صحابہ ہوں گے, جہاز عمر کہیں گے کہ اے اللہ کے نبی میں تو اپنے گھر کا آدھا حصہ 2 گاڑ جو تھا اس کا میں ہاف پورشن آپ کی خدمت میں قربان کر دیا. حضرت ابوبکر کہیں گے یا رسول اللہ میرے پاس جو کچھ تھا میں نے سب قربان کر دیا. حضرت علی کہیں گے یا اللہ کے رسول میں 3 دن سے بھوکا تھا, میں نے 7 گھنٹے کی مزدوری کی, مجھے پھر بھی آپ کا خیال تھا. اور آج کل کے مسلمان ہیں, ایک نماز نہیں پڑھی جاتی, رائٹ. سو دس از دا فرسٹ تھنگ کہ اگر آپ ریگریٹ کسی بھی ریلیشن شپ سے ریگریٹ سے بچنا چاہتے ہیں, آپ کو اس کا خیال کرنا پڑے گا, آپ کو اس کے حقوق ادا پورے کرنے پڑیں گے, آپ کو بڑھ چڑھ کر اس میں احسان والا کام کرنا پڑے گا. سیکنڈ ٹائپ آف ریگریٹ اس کے ہر بندے کے ذہن میں ایک, دس از فرام دا ورلڈلی پرسپیکٹو, کہ ہر بندے کے ذہن کے اندر کچھ نہ کچھ ایسپریشنز ہوتی ہیں, ڈریمز ہوتی ہیں. میں اکثر اپنے اسٹوڈنٹس کو کہتا ہوتا ہوں کہ جسٹ امیجن کہ آپ 80 ایئرس کے ہو گئے ہو, اور 80 ایئرس کے ہو کے آپ کیا سوچتے ہو کہ میں نے زندگی کیسے گزاری ان 3 ٹرمز کے اوپر. نمبر 1 کہ آپ کی سوشل لائف کیسی ہونی چاہیے, آپ کے تعلقات کیسے ہیں گرد کے لوگوں کے ساتھ, آپ کے دوست کتنے اچھے ہیں, آپ کے رشتہ داروں کے ساتھ کتنی بنی ہوئی ہے. دیکھو اللہ تعالیٰ نے اس کائنات کا نظام ایسے بنایا ہوا ہے کہ کوئی انڈیپینڈنٹ نہیں رہ سکتا. ہر بندے کو بڑے ہو کے جب آپ اپنی لیٹر ایج میں ہوتے ہیں دوسروں کے سہارے کی ضرورت ہوتی ہے, آپ کی اولاد بزی ہو جاتی ہے, تو یو آر ڈیپینڈنٹ آن یور فرینڈز اینڈ ریلیٹیوز. اور ہم نے اپنی زندگی میں, آپ لوگوں نے بھی دیکھا ہوگا, بہت سارے بزرگ ایسے ہوتے ہیں کہ وہ اپنی جوانی میں بہت غصے والے ہوتے ہیں, انہوں نے اپنے ریلیشن شپس نہیں بنائے ہوتے, تو بڑھاپے کے اندر دے آر جسٹ یرننگ کہ یار کوئی بندہ آ کے ہم سے 2 منٹ کی بات کر لے, اور کوئی ان کے قریب بھی جانا پسند نہیں کر رہا ہوتا کہ یار انہوں نے ہمارے ساتھ زندگی میں ایسا کیا, انہوں نے ہمارے ساتھ ایسا کیا. تو فرسٹ تھنگ یو نیڈ ٹو انڈرسٹینڈ از کہ جب آپ 80 ایئرس پہ پہنچنا چاہتے ہو تو آپ کی سوشل لائف کیسی ہونی چاہیے, کس طرح کے لوگ آپ کے سراؤنڈنگ میں ہونے چاہیے, کن کن سے آپ نے احسان والا معاملہ فرمایا, کون کون آپ کے ساتھ ہیں, آپ اپنی اولاد پہ کتنا انویسٹ کر رہے ہیں, آپ کے اپنے آگے آپ نے اپنی بہن بھائیوں کو ان کے حقوق پورے ادا کیے ہیں, کیا آپ نے اپنے دوستوں کی ہیلپ کی ہے جب انہیں ضرورت تھی. اف یو آر ڈوئنگ دس دین یو ول ناٹ ہیو اے ریگریٹ ایٹ دا ٹائم آف دا ڈیتھ, یس یار جب میں مر رہا ہوں تو میرے ساتھ میری اولاد بھی ہے, میرے رشتہ دار بھی ہیں, میرے دوست بھی ہیں. ورنہ ہم نے زندگی میں ہوتے ہوئے دیکھا ہے کہ بہت سارے لوگ ڈیتھ بیڈ پہ ہوتے ہیں اور وہ اکیلے مر جاتے ہیں, اور ان کے ساتھ کوئی بھی انہیں سہارا دینے والا نہیں ہوتا, کوئی بھی ان کے ساتھ غم بٹانے والا نہیں ہوتا. Second thing is your financial life. You have to think about this کہ 80 years کے اندر آپ نے اپنی فائنینشیل لائف کیسے گزارنی ہے. ہر بندے پہ حلال رزق کمانا فرض العین ہے, کیونکہ آتا ہے کہ غربت جو ہے وہ انسان کو کفر کی طرف لے کے جاتی ہے. غربت ہی Poverty is one of the main causes of the crime. تو آپ نے اپنی فائنینشیل لائف کو بھی مینیج کرنا ہے. And the third thing is you have to manage your personal life. کہ اپنی personal life which means you should have some set standards for yourself. اپنے آپ کو ڈسپلن کرنا ہے کہ what are the health criteria for myself. What are کہ میں نے سال میں کتنی کتابیں ختم کرنی ہے, میں نے کتنی اچھی جابس ٹرائی کرنی ہے, میں نے اپنی باڈی میں نے ایکسرسائز کتنی کرنی ہے, یہ سب آپ کے حق ہے. ورنہ ہم دیکھ رہے ہوتے ہیں کہ لوگ جیسے جیسے 80 ایئرس 70 ایئرس کے اوپر جاتے ہیں اور کوئی بیماری آتی ہے تو تب ایک بہت بڑا ریگریٹ ہوتا ہے کہ یار کاش ہم نے اچھی خوراک کھائی ہوتی, کاش ہم نے اپنی ہیلتھ کا خیال رکھا ہوتا تو آج ہمارے ساتھ یہ نہ ہوتا. اللہ تعالیٰ نے جسم آپ کو ایز این امانت دی ہے, اور اس جسم کا خیال رکھنا ہم پر فرض ہے. سو وی ہیو ٹو ٹیک کیئر آف دیز 3 variables.
And the last thing is that we have to take care of the relationship with Allah subhanahu wa ta'ala and the Prophet Muhammad sallallahu alaihi wasallam. कि जब हम मरे तो हमारा रिलेशनशिप ऐसा हो. There are two types. There can be two possibilities. देखो, एक possibility है अबू लहब की, जिस तरह से है कुरान के अंदर आता है तब्बत यदा अबी लहब व तब मा अगना अन्हु मालुहु व मा कसब सयस्ला नारन ज़ाता लहब. एक डेथ अबू लहब वाली होगी कि अल्लाह ताला कह रहे हैं ना उसकी माल उसके काम आया ना उसकी औलाद उसके काम आई, राइट. और जो आग है वो उसका मुकद्दर बन गया. दिस इज वन एक्सट्रीम. एंड द सेकंड एक्सट्रीम इज कि हजरत साद रज़ी अल्लाह अन्हु की जब वफात होती है तो अल्लाह के नबी बताते हैं कि आज अर्श भी खुशी से झूम रहा है कि साद ऊपर जन्नत में एंट्री लेने आ रहा है. कैन यू जस्ट इमेजिन कितनी खूबसूरत मौत होगी. वो कितनी खूबसूरत मौत होगी कि अल्लाह का अर्श भी झूम रहा है, फरिश्ते और जन्नत भी इंतजार कर रहे हैं. इसी तरह अगर आप देखें ना कि अल्लाह के नबी की जब वफात होती है, मशहूर वाक़या है कि जब अल्लाह के नबी के इस दुनिया से पर्दा फरमाने का टाइम होता है तो हज़रत जिब्राइल और जो आपके मलकुल मौत हैं वो इकट्ठे आते हैं. तो हज़रत जिब्राइल आके कहते हैं कि या रसूल अल्लाह, मौत का फरिश्ता बाहर आया हुआ है और वो अंदर आने की इजाज़त माँग रहा है. तो आप अल्लाह के नबी हज़रत इज़राइल अलैहिस्सलाम को अंदर आने की इजाज़त दे देते हैं. तो जैसे ही वो अंदर आते हैं वो मलकुल मौत आके कहते हैं अस्सलामु अलैकुम या रसूल अल्लाह, और कहते हैं या अल्लाह के रसूल, आप कायनात की पहली हस्ती हैं जिससे मैं सलाम कर रहा हूँ, वरना मैं आता हूँ मौत अपना काम करता हूँ और चला जाता हूँ. यू आर द ओनली वन, दिस इज द शान ऑफ माय प्रॉफिट. कि मौत का फरिश्ता भी जो अंदर दाखिल होता है तो वो पहले परमिशन लेता है और फिर वो सलाम कर रहा होता है. तो मौत का फरिश्ता कहता है कि या रसूल अल्लाह, अगर आप इजाज़त दें तो मैं आपकी रूह कब्ज़ कर लूँ. तो अल्लाह के नबी पूछते हैं कि अगर मैं तुम्हें इजाज़त ना दूँ तो तुम चले जाओगे. तो मौत का फरिश्ता कहता है बेशक या रसूल अल्लाह, अल्लाह ने हुक्म फरमाया कि मेरे महबूब से जाके पूछ लो, अगर वो आना चाहते हैं तो उनको ले आओ और अगर अभी वो रहना चाहते हैं तो वो वहाँ पर रह लें. तो अल्लाह के नबी हज़रत जिब्राइल की तरफ तवज्जो फरमाते हैं और कहते हैं कि जिब्राइल आप क्या कहते हैं. तो हज़रत जिब्राइल उसके रिस्पॉन्स में कहते हैं कि अल्लाह ताला अल्लाह ताला जो है वो आपकी मुलाकात का शौक रखते हैं, अल्लाह ताला आपका इंतज़ार करते हैं, कर रहे हैं. कैन यू जस्ट इमेजिन, इससे बेहतर मौत क्या हो सकती है कि अल्लाह ताला हमारा इंतज़ार कर रही है और अल्लाह ताला हमसे मिलने का शौक कर रही है. लेकिन यहाँ पे एक और बात बहुत इंपॉर्टेंट है समझने वाली कि हालाँकि अल्लाह के नबी को समझा दिया गया कि अल्लाह आपसे राज़ी हो चुके हैं, अब आप आ जाएँ. बट अल्लाह के नबी क्या कहते हैं कि चलो ठीक है, मुझे ले चलो. नहीं, नहीं, नहीं. अल्लाह के नबी को उस टाइम पर भी कौन याद आता है? उनको उनकी उम्मत याद आती है. वो हज़रत जिब्राइल को कहते हैं कि ए जिब्राइल, अल्लाह से पूछ के बताओ कि मेरे जाने के बाद मेरी उम्मत का क्या होगा? राइट. एंड वी हैव टू पॉज़ हियर एंड थिंक अबाउट इट कि मेरे नबी को अपने आखिरी वक़्त में भी उम्मत का ख़्याल था और आज उम्मत क्या कर रही है हमारे सामने है. रमज़ान का महीना है, राइट? यू कैन सी एवरीवेयर. अभी भी चले जाओ, आपको म्यूज़िक भी मिल रहा है, आपको फ़हाशी भी मिल रही है. वी डोंट इवन केयर फॉर द रमज़ान, राइट? हर जगह पर हमने सुन्नत का मज़ाक उड़ा दिया है. हम नमाज़ों पे पहले 2 दिन मस्जिदें भर जाती हैं, तीसरे चौथे दिन वो अटेंडेंस कम होने लग जाती है. हम उस नबी की उम्मत हैं जो आखिरी वक़्त में भी हमें याद कर रहे हैं. एंड वी ऑन द अदर हैंड, हम अपनी नबी की ज़िंदगी से मिलियन ईयर्स अवे हैं. उनकी ज़िंदगी पर अमल करना तो दूर की बात है, हमें तो उनकी ज़िंदगी का पता भी नहीं है. एंड फिर और आप सहाबा का उनसे इश्क देखें कि जब अल्लाह के नबी, फिर होता क्या है कि जब अल्लाह के नबी अल्लाह हज़रत जिब्राइल आते हैं और फरमाते हैं कि अल्लाह कह रहे हैं कि मैं आपको आपकी उम्मत के बारे में राज़ी कर दूँ. एंड देन द अल्लाह के नबी इस दुनिया से पर्दा फरमा जाते हैं. तो जैसे ये न्यूज़ सहाबा को पता चलती है तो उनके ऊपर क़यामत ढा जाती होती है. एंड हज़रत उमर वाज़ वन ऑफ दोज़ सहाबी जो जब उन तक ये खबर पहुँचती है तो वो तलवार निकाल लेते हैं. यू ऑल नो हज़रत उमर, वो तलवार निकाल लेते हैं और कहते हैं कि अगर किसी ने ये बात कही भी कि अल्लाह के नबी इस दुनिया से जा चुके हैं, मैं उसकी गर्दन उड़ा दूँगा. ही इज़ इन अ डिनायल मोड. वो मानते कि नहीं है कि ये पॉसिबल ही नहीं है कि मेरे नबी मेरे से दूर जा सकती है. तो फिर उस हुजरे से हज़रत अबू बकर भी निकलते हैं एंड द फेमस खुतबा जो आके देती हैं और वो कहते हैं कि तुम में से जो शख्स मोहम्मद की इबादत करता था, जान लो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मोहम्मद आज इस दुनिया से जा चुकी हैं. और जो शख्स अल्लाह की इबादत करता था, अल्लाह हमेशा से थे और हमेशा रहेंगे. दिस इज़ द मफ़हूम ऑफ दिस थिंग. और हज़रत उमर कहते हैं जब मैंने उसके बाद हज़रत अबू बकर एक कुरान की आयत पढ़ते हैं जिसका मफ़हूम भी यही है कि बहुत सारे अंबिया आए और चले गए. हज़रत उमर कहते हैं कि जब मैंने ये हज़रत अबू बकर के अ, अल्फाज़ से सुना तो कहते हैं तब मैं काँपना शुरू हो गया और मैं बेतहाशा रोना शुरू हो गया. कैन यू जस्ट इमेजिन, दुनिया के स्ट्रॉन्ग पर्सन जो थे वो हज़रत उमर थे, राइट?
اور وہ بھی اللہ کے نبی سے جب دوری اختیار کرتے ہیں تو اور رونا شروع ہو جاتے ہیں. اور صحابہ کہتے ہیں کہ جب حضرت ابو بکر نے وہ آیت پڑھ کے سنائی تو ہم حیران تھے کہ حالانکہ ہم نے یہ قرآن اور آیت بہت دفعہ سنی ہوئی تھی، لیکن اس دفعہ ہمیں ایسے لگ رہا تھا کہ یہ قرآن کی آیت ابھی ابھی ہمارے لیے نازل ہو رہی ہے. So you need to understand that before we die, we have to have a relationship with Allah subhanahu wa ta'ala and Prophet Muhammad sallallahu alaihi wasallam. اگر ہمارا ریلیشنشپ نہیں ہوگا، جیسے ہی آنکھیں بند ہوں گی ہمیں ریلائز ہو جائے گا کہ ہم کتنے بڑی مشکل میں. آنکھیں بند ہوتے ہی آپ قبر میں جائیں گے، آپ سے سوال کیا جائے گا من رب کو. اگر آپ نے اپنے رب کی مانی نہیں ہے، زبان کبھی ساتھ نہیں دے گی. من دین ہو، اگر آپ دین ہی کبھی آپ نے اپنے اسلام کو فالو کرنے کی کوشش نہیں کی، and you all are copying the other nations، آپ سے منہ سے نکالا ہی نہیں جائے گا. آپ سے پوچھا جائے گا من نبی ہو، اپنے نبی کے علاوہ جب ہم سب کی باتیں ماننے ہوں گے تو ہماری زبان کبھی بھی گواہی نہیں دے گی کہ ہمارے نبی محمد صلی اللہ علیہ وسلم ہے. Then the next question that comes is کہ یہ ریگریٹس ہوتے کیوں ہیں؟ اس کی 3 ریزنس ہیں. نمبر 1 تھنگ اس کے لوگوں کے اندر اللہ تعالیٰ نے ایک کوالٹی ڈالی ہے کہ people likes to have the people's acceptance. نمبر 2 is کہ ہم لوگ دوسرا ریگریٹ کہ ہم لوگوں اپنی لائف کے بارے میں یہ ہوتا ہے کہ ہمیں پتہ ہی نہیں ہم اپنی زندگی میں کیا چاہتے ہیں، تو اس لیے جب 80 سال کے اندر پہنچتے تو ہم کہتے ہیں کاش ہم یہ بھی کر لیتے ہیں، ہم وہ بھی کر لیتے ہیں. اینڈ دا تھرڈ تھنگ کہ ہمیں اللہ تعالیٰ اور اللہ کے نبی کے بارے میں ریگریٹ کیوں ہوتا ہے؟ کیونکہ ہمیں یہ بھی نہیں پتا کہ اللہ تعالیٰ ہم سے کیا چاہتے ہیں. So first of all you need to understand کہ یہ جو need for the other people's acceptance ہے نا، یہ ہمارے اندر بہت پہلے سے ہے. یہ جو ٹرائبل سسٹم ہوتا تھا آج سے بہت سال پہلے، اس کے اندر رول ہی یہی ہوتا تھا کہ اگر آپ کو آپ کی ٹرائب سے نکال دیا گیا تو آپ کی موت پکی ہے. کیونکہ پہلے لوگ جنگل میں رہتے تھے، ایک ٹرائب کے ساتھ موو اراؤنڈ کرتے تھے، تو اگر کوئی بندہ کسی ٹرائب سے باہر نکال دیا جاتا تھا تو اس کو وہ قتل کر دیا، دوسرے ٹرائب والے قتل کر دیتے تھے یا اس کو جانور قتل کر دیتے ہوتے تھے. اس وجہ سے انسان کے دماغ کے اندر ایک چیز کریٹ ہو گئی ہے کہ انسان کو ہمیشہ چاہ رہا ہوتا ہے کہ لوگ میں ایسے کام کروں جس سے مجھے لوگوں کی طرف سے ایکسیپٹنس مل جائے. اس کی ایگزامپل آپ کے سامنے ہے کہ اللہ کے نبی نے جب ایسا پیغام قریش مکہ کو دیا جو ان کی ویلیوز اور ٹرائبل سسٹم کے اگینسٹ تھا، وہ سب کے سب دشمن ہو گئے. انہوں نے اللہ کے نبی کو مکہ سے بھی نکالا، وہ اللہ کے نبی کے دشمن بھی بن گئے. بٹ اللہ کے نبی نے کبھی حق پہ کمپرومائز نہیں کیا. ہماری سوسائٹی میں جو آج کل کانسیپٹ ہے نا، جس کو آپ پرسنالٹی کرتے ہو، جس پرسنالٹی کمز فرام دا ورڈ پرسونا آف اے گریک ورڈ. اور یہ پرسونا وہ ہوتا تھا کہ لوگوں کے چہرے پہ ایک فیس ماسک ہوتا تھا. رومنس جو تھے یہ ڈراما کرتے ہوتے تھے and they used to play a character of what other people want us to be. وہ ایسا کریکٹر اپناتے تھے جو لوگوں کو بہت پسند آتا تھا. اینڈ وہی چیز آج بھی چلتی آ رہی ہے. کبھی ہم اپنا وہ کریکٹر اپنانا چاہ رہے ہوتے ہیں جب ہم چھوٹے ہوتے ہیں کہ ہمارے والدین خوش ہو جائیں، رائٹ، اور بڑے ہوتے ہیں تو ہم وہ کام کر رہے ہوتے ہیں کہ یار ہم اپنے دوستوں میں ایکسیپٹ ہو جائیں. یونیورسٹی میں آپ نے بہت دیکھا ہے جو بلی کلچر ہے یونیورسٹی اور اسکول کے اندر، اس کی مین ریزن یہی ہے کہ لوگ یہ چاہ رہے ہوتے ہیں کہ ہم کول لگیں، ہم اچھے لگیں، ہم دوستوں کے اندر بہت شوق بولڈ کنسیڈر ہوں، ہم بہت یو کنسیڈر ہوں. اس وجہ سے یہ بلی کلچر ہے کہ پیپل ہیو دس انسٹنکٹ کہ ہم they want to be judged and accepted by the other people. اور بہت دفعہ مجھے بھی یاد ہے کہ ہم بچپن کے اندر ایسے کسی کو چھیڑ دیتے تھے، رائٹ، اور دل کے اندر سوچ رہے ہوتے تھے یار یہ میں نے اچھا نہیں کیا، لیکن کرتے کیوں تھے کہ دوسروں کو دکھانے کے لیے یار دیکھو ہمیں باتیں کرنا آتی ہے، ہمیں جوتے مارنا آتی ہیں، وی آر ویری گڈ، رائٹ. اینڈ دس از اے تھنگ وی ہیو ٹو اوائڈ کہ ہمیں اپنے آپ پر کنٹرول کرنا ہے. ہمیں اپنے آپ پر کنٹرول کرنا ہے اور ہمیں اللہ اور اپنے لیے جینا ہے، لوگوں کو خوش کرنے کے لیے نہیں جینا. سیکنڈ تھنگ اس کے جب آپ کو پتہ ہی نہیں ہوگا آپ زندگی میں کیا چاہتے ہو. فار ایگزامپل فیمس ایگزامپل کہ میں جب بھی اپنی کلاس یونیورسٹی میں کلاس سٹارٹ کرتا ہوں اور اس کلاس سٹارٹ میں ہمیشہ ایک سوال پوچھتا ہوں آپ نے یونیورسٹی جوائن کیوں کی. There are only 5 to 10% of the students جو کہتے ہیں ہم کیا لرننگ کے لیے آئے ہیں یا ہمیں یہ یونیورسٹی بہت اچھی لگتی تھی اس لیے آئے ہیں. اس کے علاوہ انہیں پتہ ہی نہیں ہوتا. کوئی مجھے کہہ رہا ہوتا ہے کہ جی اما ابا نے کہا تھا، کوئی کہتا ہے کہ ابو کے دوست نے کہا تھا، کوئی کہتا ہے ماموں نے کہا تھا، کوئی کہتا ہے خالہ نے کہا تھا، کوئی کہتا ہے سنا تھا میں نے. Everyone has a very vague answer. اور جب آپ کے پاس آنسر ہی نہیں ہوتا you will see a culture of stress, harassment. کہ جب بچہ یونیورسٹی پڑھنے نہیں آ رہا، جب بچہ اسکول میں پڑھنے نہیں آ رہا، سیکھنے نہیں آ رہا، تو اس نے کیا کرنا ہے؟ اور جب اس سے پڑھا نہیں جا رہا تو وہ اسٹریس میں جائے گا. دس از ون آف دا تھنگ کہ آپ کو خود بھی اپنے لیے ٹھیک کرنا ہے اور دوسروں کو بھی کاؤنسل کرنا ہے. اگر آپ کے بچے ہیں یو ہیو ٹو میک شیور کہ یو ہیو ٹو کنونس دیم کہ آپ اگر کسی اسکول میں جا رہے ہو، کسی یونیورسٹی میں جا رہے ہو تو آپ کا مقصد کیا ہونا چاہیے، آپ نے بڑے ہو کر کیا چیز اچیو کرنی ہے. بغیر آنکھوں پہ پٹی باندھے ہر جگہ ہر چیز کے پیچھے نہیں چل جانا ہوتا.
And you need to understand when people don't make good decisions, उन्हें कहीं ना कहीं जाके रियलाइज हो जाता है. मुझे याद है मेरा अभी भी एक दोस्त है, उससे मैं अक्सर बात करूं तो वो हमेशा रो रहा होता है कि यार मैं डॉक्टर क्यों बन गया, राइट. और वो अभी 30 31 32 साल का, और मैं उसे कह रहा हूँ यार तुझे डॉक्टर बनना इतना ही बुरा लग रहा है, जस्ट चेंज योर कैरियर, राइट. इसी तरह मेरा एक और दोस्त है, वो किसी और फील्ड के अंदर है, उसका भी यही मसला है कि आई डोंट लाइक माई काम, आई डोंट लाइक माई वर्क. तो मैं उसे कह रहा हूँ अल्लाह के बंदे चेंज कर. और उसका आंसर ये होता है कि यार अब मैंने बहुत इन्वेस्ट कर लिया इसके अंदर, आई हैव इन्वेस्टेड टू मच इन दिस कैरियर. और मैं उन्हें यही हमेशा समझा रहा हूँ कि तुम अभी 30 साल के हो, 18 साल के बाद तुमने अपनी इस कैरियर में इन्वेस्ट करना शुरू किया था, विच इज लाइक 12 ईयर्स. बट यू नीड टू अंडरस्टैंड कि अगर तुम 70 साल तक रहे तो अगले 40 साल भी तुम इसी में फंसे रहोगे. तो कभी भी किसी भी चीज पे, किसी कैरियर पे रियलाइज हो जाए, किसी रिलेशनशिप में रियलाइज हो जाए, किसी फ्रेंडशिप पे रियलाइज हो जाए कि आई हैव मेड द रॉन्ग डिसीजन, उसी टाइम चेंज कर लो. क्योंकि अल्लाह ताला ने तौबा का कॉन्सेप्ट दुनिया और दीन के अंदर बिल्कुल एक जैसा रखा है. फॉर मी द तौबा ऑफ द कॉन्सेप्ट इज कि यू हैव नो ऑब्लिगेशन टू बी व्हाट यू वर 5 मिनट्स अगो. कि आप आपसे जो 5 मिनट पहले थे, आप पे किसी किस्म की कोई ऑब्लिगेशन नहीं कि आपने वैसे ही रहना है. यू कैन ऑलवेज चेंज योर सेल्फ. और कमाल की बात ये कि जब आप अपने आप को चेंज करते हैं, जो सबसे पहले आपको ज़ात एक्सेप्ट करती है वो अल्लाह सुब्हान तआला होती है. आप किसी भी चीज से तौबा करें, आप दुनिया में तौबा करें कि यार मैंने गलत कैरियर कर लिया, अब मैं कोई और कैरियर करूंगा, अल्लाह आपको फौरन एक्सेप्ट कर लेंगे और अल्लाह आपकी हेल्प भी करना शुरू कर देते होते हैं. आई हैव सीन मेनी पीपल जो अपना मिड लाइफ के अंदर आके कैरियर चेंज करते हैं, दे आर डूइंग रियली वेल, राइट. आई हैव सीन कि बहुत सारे लोग 30-40 के साल के अंदर आके अपनी जिंदगी का तरीका बदल लेते हैं. बिल्कुल गुनाहों में पड़े होते हैं, एकदम स्विच चेंज हो जाते हैं और नहीं हो जाते, राइट. अल्लाह ताला उनकी हेल्प करते हैं. बट वी नीड टू अंडरस्टैंड कि जब तक हमें पता ही नहीं होगा, तौबा इज नॉट पॉसिबल अनलेस वी नो कि हु वी आर एंड हु आवर क्रिएटर इज एंड व्हाट ही वांट अस फ्रॉम. ठीक है, तो ये बात याद रखो कि अगर आपको पता है कि व्हाट इज पर्पस ऑफ योर लाइफ, इट्स गुड, देन यू हैव टू फॉलो इट. बहुत सारे लोगों का मसला ये कि उन्हें पता है कि जिंदगी में क्या करना है, वो फिर भी नहीं कर रहे. फॉर देम द फर्स्ट लेसन इज कि इफ यू नो द पर्पस ऑफ योर लाइफ, देन यू मस्ट फॉलो इट. एंड इफ यू डोंट नो, ट्रस्ट मी, रमजान से बेहतर कोई टाइम नहीं हो सकता अपनी जिंदगी के कोई मकसद को समझने के लिए. सो गो सर्च फॉर इट. So the lesson is very clear. If you know the purpose of your life, then follow it. But if you don't know, then search for it. And Ramadan is the best month. आप तरावियां भी पढ़े होते हैं, आप कुरान भी पढ़े होते हैं, इत्तिकाफ के 10 सिनारे, इत्तिकाफ में बैठ के सोचो कि अल्लाह ने मुझे क्यों पैदा किया, मैं अल्लाह को कैसे राजी करने हैं, अपने रिश्तेदारों को कैसे लेके चलना है और अपनी जिंदगी के अंदर मकसद कैसे बनाना है, ताकि जब मैं मरूं तो मैं इस दुनिया पर, इस जमीन पर एक बोझ बन के ना मरूं. मैं ऐसे मरूं कि लोग ऊपर आसमान में खुशियां मनाई जा रही हो और लोग अफसोस हो कि यार ये बहुत बंदा अच्छा था, ये हमसे जुदा हो गया है. एंड एंड ऑल्सो यू नीड टू अंडरस्टैंड कि इट्स ओके टू बी नॉट डूइंग एवरीथिंग अबाउट योर लाइफ. एंड अल्लाह सुब्हान तआला, ये बिल्कुल इसमें परेशान नहीं होना कि यार मैं 30 साल का हो गया, मुझे नहीं पता मेरी जिंदगी कहाँ जाएगी, क्या होगा, मुझे नहीं पता अल्लाह ताला मेरे से क्या चाहते हैं. दैट्स ओके, इट्स टोटली ओके अगर आपको अभी नहीं पता, इफ यू डोंट नो एवरीथिंग अबाउट अल्लाह सुब्हान तआला एंड योरसेल्फ. बट रिमेंबर, इट्स टोटली नॉट ओके कि आप रोजाना सुबह उठते हैं एंड यू लिव योर डे विदाउट प्रिपेयरिंग फॉर योरसेल्फ फॉर दिस दुनिया एंड आखिरत. लेकिन अगर आप एफर्ट ही नहीं पुट कर रहे हैं ना, फिर आप मसले में. ठीक है, अभी आप अगर आप उस स्टेज पर नहीं पहुंचे कि मैंने जिंदगी में क्या करना है, चाहे वो 40-50 साल तक भी शायद ना पहुंच सके, लेकिन अगर आप उस पाथवे पे कि डेली उठकर अल्लाह को राजी करने के बारे में सोच रहे हैं, तो आप बिल्कुल सही रास्ते पे हैं. हज़रत अली की बहुत प्यारी एग्जाम्पल है कि जब हिजरत के मौके पे, सबने आपने वाकया सुना हुआ है कि जब हज़रत अल्लाह के नबी हिजरत फरमा जाते हैं तो हज़रत अली को वो अपने बिस्तर पर सुलाते हैं. हज़रत अली को अपने जब बिस्तर पर सुला देते हैं तो उन्हें कहते हैं कि आप कुरैश के सारी इमानतें वापस कर कर आराम से जब आपको मुनासिब मौका लगे तो चुप कर कर निकल आइएगा. ठीक है, तो अल्लाह के नबी हिजरत फरमा जाते हैं. तो जैसे अल्लाह के नबी हिजरत फरमा के जाते हैं, पूरे दिनों का सफर होता है और जैसे वो मदीना एंटर कर रहे होते हैं, कुछ रिवायत में आता है कि हज़रत अली भी उसी टाइम पहुंचते हैं और कुछ रिवायत में आता है कि वो कुछ दिनों बाद पहुंचते हैं. पर जब वो पहुंचते हैं तो हज़रत अली कुछ ही देर बाद पहुंच जाते होते हैं, तो हज़रत अली बहुत थके हुए होते हैं, उनके कपड़े फटे होते हैं, ही इज अबाउट टू फेंट, जिसका मतलब बेहोश होने वाला नहीं होता, उस हालत के अंदर हज़रत अली पहुंचते हैं. तो अल्लाह के नबी देख के खुश होते हैं कि चलो अली जो है वो सही सलामत आ गए, लेकिन वो परेशान भी होते हैं कि ए अली, तुम इस हालत में क्यों पहुंचे हो और इतनी जल्दी क्यों आ गए हो. तो वहां पर हज़रत अली कहते हैं कि या रसूल अल्लाह, जब मैंने साहब का दिया हुआ काम, सारी इमानतें वापस कर दी, तो फिर मैंने कहा कि अली का अब मक्का में रहने का पॉइंट नहीं है. जब मोहम्मद अल्लाह के रसूल मक्का में नहीं है तो मैंने यहाँ क्या रहना है. और कहते हैं कि या अल्लाह के
یا رسول اللہ، اور میرے ذہن میں یہ آنا لگ گیا کہ کیا میرے نبی صحیح سلامت پہنچے یا نہیں پہنچے، کہیں راستے میں دشمنوں نے اٹیک تو نہیں کر دیا. کہتے اللہ کے نبی میرے سے پھر بیٹھا نہیں گیا. کہتے میں نے جیسی امانتیں دی میں اسی ٹائم نکل آیا، اور میں اس وقت سے مسلسل سفر کرتا ہوا آ رہا ہوں. یا اگر راستے میں رک کے کچھ کھانے پینے کو کسی نے دے دیا تو وہ کر لیا، یا اگر میرا جسم نے نیند کا غلبہ آ گیا تو وہ ہو گیا. اس کے علاوہ یا رسول اللہ میں مسلسل سفر کرتے ہوئے آ رہا ہوں. جیسے ہی میں رک کے تھکتا تھا تو میرے ذہن میں ہوتا تھا کہ کہیں میرے نبی کو کوئی نقصان نہ پہنچا دے، اور میرے نبی کو کوئی نقصان نہ پہنچا رہا اور علی وہاں نہ ہو، یہ ہو نہیں سکتا. میں نے اپنے نبی کی حفاظت کرنی ہے. یا اللہ کے نبی میرے سے بیٹھا نہیں جاتا تھا، میں چل پڑتا تھا. اور حضرت علی اسی سٹیج کے اندر، اسی حالت کے اندر مسلسل سفر کرتے ہوئے اللہ مدینہ انٹر ہو جاتی ہے. اینڈ وی نیڈ ٹو انڈرسٹینڈ کہ حضرت علی پر فوراً ہجرت کرنا فرض نہیں تھا. ایون اٹ واز ناٹ سننا، کیونکہ اللہ کے نبی نے انہیں کہا تھا کہ آپ آرام سے آئیں جب آپ کو مناسب موقع لگے. بٹ ان سے نہیں رہا گیا. انہوں نے کہا نہیں، آئی ہیو ٹو پٹ ایفرٹ، آئی ہیو ٹو گو ایکسٹرا مائل، آئی ہیو ٹو پروٹیکٹ مائی پروفٹ. اتنی انہیں اپنی نبی سے محبت تھی. اینڈ دس از ون تھنگ کہ آپ کبھی بھی یو ول ناٹ فائنڈ اللہ سبحانہ تعالیٰ until you are finding اللہ سبحانہ تعالیٰ. جب تک آپ اللہ کے راستے میں کوشش نہیں کریں گے. اللہ تعالیٰ says in Quran, the very famous آیت، وَالَّذِينَ جَاهَدُوا فِينَا لَنَهْدِيَنَّهُمْ سُبُلَنَا. ٹھیک ہے، اللہ سبحانہ تعالیٰ says کہ جو بھی ہمارے راستے میں کوشش کرے گا ہم ضرور ضرور اس کو ہدایت دیں گے. اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ جب تک آپ کوشش نہیں کریں گے تب تک آپ کو اللہ تعالیٰ نہیں مل سکتے. جیسے ہی آپ کوشش کریں گے اللہ تعالیٰ ہاتھ تھامنے والے ہیں، اللہ تعالیٰ ہاتھ سنبھالنے والے ہیں، اللہ تعالیٰ پکڑنے والے ہیں. ان اللہ مع المحسنین. اللہ تعالیٰ تو ان لوگوں کے ساتھ ہیں جو احسان کرنے والے ہیں. اللہ تعالیٰ ان لوگوں کے ساتھ ہیں جو ایکسٹرا ایفرٹس کرتے ہیں. They just don't talk about what is first, what is the obligation. سر ہمیں یہ بتا دیں کہ ماں باپ کے ہماری ذمہ داریاں کیا، بس بیسک حقوق فرائض بتاتے. No, they are the people who go extra for effort, extra miles. انہوں نے جہاں کچھ نہیں کرنا ہوتا وہ احسان کے درجے میں جا کے چیزیں کرتی ہوتی ہیں. اور جب وہ اتنی اللہ تعالیٰ کو ایفرٹ پٹ کرتے ہیں تو اللہ تعالیٰ ان کو ہدایت دیتے ہیں اور اللہ تعالیٰ ان کے ساتھ ہو جاتے ہیں. اینڈ وین وی فائنڈ ہم دس ول بی دا اسٹیج. جب ہم مر رہے ہوں گے تو اللہ تعالیٰ سے امید ہے کہ اللہ تعالیٰ بھی ہمیں اسی طرح اپنی طرف بلائیں گے جس اللہ تعالیٰ نے قرآن کے اندر فرمایا، یا ایتھا النفس المطمئنہ ارجعی الی ربک راضیۃ مرضیہ. If we have found him, then the reward is کہ اللہ تعالیٰ ہمیں نفس مطمئنہ بنا دیں گے کہ جب ہم مر رہے ہوں گے تو اللہ تعالیٰ سے ہم راضی ہوں گے اور اللہ تعالیٰ انشاءاللہ ہم سے راضی ہوں گے. اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہمیں ایسا مسلمان بنائیں، ایسا انسان بنائیں کہ ہم سب لوگوں کے خیال رکھیں اور ہم اپنی جانوں کے بھی حق ادا کریں، اور سب سے بڑھ کر اللہ اور اللہ کے نبی کو راضی کریں، تاکہ قیامت والے دن ہم اللہ کو دیکھ کر مسکرا سکیں اور اللہ ہمیں دیکھ کر مسکرا سکیں. وآخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین.